ने घड़ घड़ काढ़े खोट। गुरु कुंभार, शिष्य कुंभ है और घड़ घड़ काढ़े खोट, भीतर पसार कर। हो जी गुरु बाहर मारे चोट। साहिब कबीर री एक बहुत सुंदर गुरु वंदना है, गुरु वाणी है। देखिए, जिसको गुरु से प्रेम होता है, एक साहिब कबीर ने एक भजन लिख्यो है, पतिव्रता पीहर बसे हिरदे पिया रो ध्यान। पतिव्रता पीहर में बसे। पतिव्रता नारी कहीं पे भी रहो, पीहर में रहो, अपने ससुराल रहो, भले नानाणे चली जाओ, लेकिन वो अपने पति को एक पल के लिए भी नहीं भूलती। इसी प्रकार जो गुरु भगवान रो, जो संतों रो दास है, जो अपने गुरुदेव सूं प्रेम राखे, आपको पता है ये ऐसे समझ में नहीं आएगा। ये तो जब एक भजन में एक पंक्ति कही कि परखियां बिना प्रत्यक्ष नहीं होवे, जब तक हम अपने गुरु को नहीं धारण करेंगे, जब तक हमको पता नहीं चलेगा। सिर्फ कहने सुनने से, सिर्फ भजन सुनने से भी पता नहीं चलेगा। ये तो अपनाएंगे ना जब, तब पता चलेगा। और ये वास्ते साहिब कबीर री एक बहुत सुंदर गुरु वंदना मुझे बहुत प्रिय है, मैं आप लोगों के बीच में प्रस्तुत कर रहा हूँ। एक दो गुरु वंदना गाऊंगा, उसके बाद में फिर बाबा रामदेव जी, माता जी, महाराणा प्रताप, जैसे जैसे सब लोगों की इच्छा होगी, मेरे युवा लोगों के मन में कुछ और भी है, वो भी गाऊंगा। तो हो म्हाने सतगुरु बाद में, ये अभी इतना जल्दी नहीं। मिलण रो लागो कोड, उम्मीद गेरी लाग रही। मीठे मीठे तालियों के साथ में। उम्मीद गेरी लाग रही, म्हाने सतगुरु मिलवा रो लागो कोड, उम्मीद गेरी लाग रही। मोहे उम्मीदी ऐसी लागी निर्धनिया धन हो। मोहे उम्मीदी ऐसी लागी निर्धनिया धन हो, राम जी निर्धनिया धन हो। देखिए, गुरु महाराज सूं मिलणे रो जो कोड है, जिस प्रकार गरीब आदमी ने धनवान होणे री उम्मीद है, कोई गरीब है और विने धन री जैसी आशा है, वैसी उम्मीद गुरु महाराज आपसूं मिलणे री है। और अरे बांझण नार पुत्र बिन तरसे, सतगुरु मिलवा रो लागो कोडी, उम्मीद गेरी लाग रही। सतगुरु तो दरियाव है जीमें गलियन कोनी। सतगुरु तो दरियाव है जीमें गलियन कोनी। सतगुरु तो दरियाव है जीमें गलियन कोनी। बोले सतगुरु तो दरियाव है अनंत। गुरुदेव री जो कीर्ति है, गुरुदेव रो जो व्यक्तित्व है, वो तो अनंत ब्रह्मांड जैसो, जिस प्रकार समुद्र री गहराई है, वैसा धीर गंभीर संत है। और मैं तो नाडोलिया रो पाणी हूँ, मैं तो गली में बहतो वो नलिया रो पाणी हूँ। सतगुरु तो दरियाव है और मैं गलियन को नीर। हे गुरुदेव, हे गुरु महाराज, ऐसी कृपा कर दो भक्त पर। कैसी? अरे रळक बूंद सागर में मिलगी, रळक बूंद सागर में मिलगी, कंचन भयो रे शरीर, उम्मीद गेरी लाग रही। म्हाने सतगुरु मिलवा रो लागो कोडी, उम्मीद गेरी लाग रही। जाज पड़ी दरियाव में जी अध बिच गोता खा। बोले, हे गुरुदेव, देखिए हमारे पास सब कुछ है। किसान होता है ना तो उसके पास में खेत भी होता है, मकान भी होता है, व्यापारी होता है तो दुकान भी होती है, कोई बिजनेसमैन होता है तो उसके मिल भी होती है, फैक्ट्री भी होती है। सामर्थ्य अनुसार भगवान जैसी कृपा की, सबके पास में सब कुछ है, घर भी है, मकान भी है, सोना चांदी भी है, परिवार भी है, माँ बाप भी है, भाई बहन भी है, बच्चा भी है, टाबर भी है, लुगाई भी है, कुटुंब कबीलो पूरो है। फिर भी ये सब कुछ होने के बाद में भी कोई आदमी ने पूछे कि भाई साहब कीकर हो, तो कह, अरे यार बड़ो टेंशन में हूँ, बड़ो दुखी हूँ। अरे भाई, आपके पास तो सब कुछ है, फिर क्यों चिंता में हो? सब कुछ है पर फिर भी चिंता है, फिर भी संतोष नहीं है, फिर भी दुख है, हर व्यक्ति दुखी है। और संतों के पास में न तो गाड़ी है, न बंगला है, न एसी है, न मकान है, न कोई बढ़िया बिजनेस है, कोई बहुत पैसे नहीं है, लेकिन वो फिर भी सुखी है। लेकिन जो हमारे पास नहीं, वो संतों के पास में। और यही विनती गुरुदेव से कि हे गुरुदेव, हे गुरु महाराज, ये सब कुछ होने के बाद में भी मन बड़ा दुखी है, ये दुनिया री मोह माया में लागोड़ो हूँ। हे भगवान, हे गुरु महाराज जी, मोह माया सूं बाहर निकाल दो तो फिर जीव ने शांति हो जाए। तो सतगुरु, जाज पड़ी दरियाव में, आ तो अध बिच गोता खाए। हे गुरु महाराज, थोड़ी कृपा कर दो, थोड़ी दया कर दो। बोले, जाज पड़ी दरियाव में जी अध बिच गोता खाए। गुरु महाराज, अरे सतगुरु म्हारा बण्या रे खेवटिया। सतगुरु म्हारा बण्या रे खेवटिया, सतगुरु म्हारा बण्या रे खेवटिया, बेड़ा कर दीना पार, उम्मीद केड़ी लाग। म्हाने सतगुरु मिलवा रो लागो तोड़, उम्मीद केड़ी लाग रही। अरे सतगुरुदेव की। तो अंत में गुरु केरा गुरु भाव राजी गुरु देवन का देव। गुरु तो गुरु महाराज कोई गाड़ी बंगलो थोड़ी दे के ले जा, थारे 50 बीघा खेत है, तू मौज कर। तो 10 तोला सोनो दे दे के ले जा, होनो तो तू पैर दे। गुरु तो सिर्फ, गुरु एक शब्द देते, सिर्फ एक शब्द, और शब्द रे बाण पर आदमी बैठ अपने जीवन ने चलावे तो वो सीधो बैकुंठ धाम तक जावे। ऐसो शब्द रा देने वाला, ऐसा शब्द रा दाता गुरु महाराज री कृपा है। और गुरु केरा गुरु भाव रा, गुरु केरा गुरु भाव रा, गुरु देवन का देव। और साहेब कबीर लिख्यो है, ओ रामानंद रा भण रे कबीरा, केवल पायो जी ज्ञान, उम्मीद केड़ी लाग। सतगुरु मिलवा रो लागो तोड़, उम्मीद केड़ी लाग रही, उम्मीद केड़ी लाग रही, उम्मीद केड़ी लाग रही, उम्मीद केड़ी लाग रही, उम्मीद केड़ी लाग रही। सभी लोग दोनों हाथ उठा के बोलेंगे, बोलिए सेवागिरी जी महाराज की। गुरु देवन के देव। ने आप बड़े जगदीश। बेड़ी भवजल बीच में गुरु तारो विसीवावी। आग लगी, आग लगी। आग लगी, आग लगी आसमान में, ने झुर झुर पड़ रे अंगार। संत नहीं होता, संत न होता जगत में, तो जल जातो संसार। पिछली बार भी मैं आप सभी लोगों ने निवेदन कियो कि भारत री धरती यदि पूरे विश्व में विश्व गुरु के रूप में मानी गई है, पूरी धरती पर जितना भी देश है, सभी देशों में ज्ञान जो है, आध्यात्म री बात है, भक्ति री बात है, वो भारत री संस्कृति सूं गयो है। और इण धरती पर संत ना होता, इण धरती पर महापुरुष लोग ना होता, इण धरती पर यदि ऐसा अवतार ना होता, तो पूरो संसार जल जातो। एक बहुत सुंदर गुरु वंदना प्रथम बार आप लोगों के बीच में प्रस्तुत कर रह्यो हूँ। धन्यवाद। अरे कोनी भूलूला गुण थारो ओ गुरासा म्हारो, हे हबकोड़ो जनम सुधारो जी। बोलिए दीवान जी महाराज की। क्या बात है। अरे लख 84 बहु दुख पायो जी, लख 84 बहु दुख पायो, धर धर पशु अवतारो जी। अरे धूप छाव में सही रे घणी री, धूप छाव में घणी सही, ओ दुखी परो रे निवारो, ओ गुरासा म्हारो, हबकोड़ो जनम सुधारो जी। गुरु वंदना चल रही है। हम सभी लोगों के बीच में संतों का आगमन हुआ है। मैं निवेदन करूं, एक थोड़ा सा ध्यान आप सभी लोगों को चाहूं मंच की तरफ। मेरा एक बहुत सुंदर प्रश्न है आप सभी लोगों से। बहुत ज्यादा संख्या में पीछे तक आप सभी लोग बैठे हो। मेरा प्रश्न है कि इस जन्म में तो हम मनुष्य हैं, लेकिन ई जन्म हूँ लारले जन्म में कांई हां, आपने मने कोई आदमी ने ई बात रो पतो नहीं। पिछले जन्म में क्या थे वो पता नहीं, और आगे आने वालो जन्म कैसो रहेला वो भी आपने मने पतो नहीं। साहेब कबीर साहब अनेक वाणियां लिखी। एक संत हुआ केवलदास जी महाराज, बोले लख 84 में बहु दुख देख्यो, धर धर पशु अवतारो। बोले भगवान, लोग 84 लाख जन्म में पतो नी केड़ा केड़ा जन्म में दिख्या हो, लेकिन ओ मिनख जमारो भगवान दियो है। हे गुरु महाराज, ओ मनुष्य जन्म म्हारो पार लगा दो। बोले धूप छाव में सही घणेरी, ओ दुख परो निवारो, गुरासा म्हारो हबकोड़ो जन्म सुधारो। तो बोले, अरे गुरु बिन ज्ञान ध्यान सब छूटा, गुरु बिन ज्ञान ध्यान सब छूटा, झूठो जग संसारो जी। और झूठो जग संसारो, पति बिना नार कैसो पद पावे। एक निवेदन करूं, सभी लोग सुनना, पति बिना नार किसो पद पावे और कैसो विधवा रो सिणगारो, गुरासा बिना अबकोड़ो जन्म सुधारो। केवलदास जी महाराज विनती करी, बोले, हे गुरुदेव, अरे गुरु बिन साय करे कुण जीव री, गुरु बिन साय करे कुण जीव री, तीरथ करो रे हजारों जी। गुरु बिन साय करे कुण जीव री, ओ कैसो तीरथ, अरे ए तीरथ फिरो रे हजारों जी। बैकुंठा सूं पाछा घेरा, बैकुंठा सूं पाछा घेरा, ए सुखदेव नारद तारो, गुरासा बिना कुण म्हारो जन्म सुधारे जी। आप लोगों में से एड़ा कितना लोग है, पिछली बार भी पूछ्यो तो, गुरु किन लोगों ने बनाया? जिन्होंने गुरु बनाया ऐसे लोग हाथ खड़े करो। जिन लोगों कान फूंका है, गुरु मंत्र जिन्होंने लिया हुआ है। ठीक है, भाई लोगों की, माता बहनों की, आगे आगे जो माता बहनें बैठी उनके सबके हाथ ऊपर है। आपको सभी को प्रणाम करता। बोले, गुरु बिना साय करे कुण जीव री। आदमी कदी कदी झगड़ो हो जावे ना तो भाई बंधु कुटुंब सब इकट्ठा हो जावे, ए भाई म्हारे भाई ने कीकर मारे। लेकिन जो अंदर का जो जीव है ना, वो यदि कभी अशांत हो जाता है, जब जीव अंदर रो दुखी हो जावे, तो फिर सिर्फ एक गुरु महाराज सहारो है। गुरु बिना साय करे कुण जीव री, तीरथ करो हजारों, हजार तीरथ कर दो, लेकिन मन की शांति जब गुरु महाराज री कृपा हो जावे तो। और बैकुंठा सूं पाछा घेर्या, बैकुंठा सूं नारद जी और सुखदेव मुनि ऐसा संत हुआ, धरती पर भक्ति करी, जीवन भर तक माला फेरी, लेकिन जब अंत समय आयो और स्वर्ग में जब भगवान यमराज यमदूत ले गया, खातो खोल्यो गयो कि देखो भाई यांरो गुरु महाराज है के नहीं है। कि बापजी माला तो घणी फेरी लेकिन गुरु नहीं बनाया। बोले कि पाछा जाओ धरती पर, फिर गुरु कराओ, फिर आपरो स्वर्ग में स्थान है। ये हमारा जीवन दर्शन है, हमारी भारतीय संस्कृति है। तो अरे राम मिलण रा, राम मिलण री राय बतावो, मेटो भारी नी अंधारो जी।